चलो उतर। देख भाई, हमारे घर तो आ गई, अब तो जो तोहरा जहां जाके वहां चल जाओ, अपना रास्ता जाओ। हाँ जो अरे जी पागल बाड़े, टुकुर टुकुर देख रहे बाड़े, जो ना। कहाँ जाई बाबा, न सर छुपावे खातिर छत बा, न सूते खातिर जमीन, न खाए खातिर अनाज। कोई समाज नहीं खे, कोई परिवार नहीं खे, न माई बा न बाप बा, अनाथ बानी बाबा। जैसा रहुआ हमार जान बचावनी वैसे हमार जीवन सवार थी बाबा, हमरा अपना साथे रख ली ना बाबा। अरे लेकिन ऐजा कहाँ रखी यार, यहाँ खाली 2 आदमी के परिवार बा, एक हम और एक हमर पोता। आ तार जान ऐसे बचौनी कि ना बचोती तो मार दी, वो हमारे इंसानियत के धम रहे। लेकिन घर में रखे खातिर हमरा कोनो जगह नहीं के, कोनो नौकरी नहीं के दे सकत हम। अभी ना मतलब का पगार देवे के कोनो शौक भी नहीं के हमरा। ना बाबा, हमरा नौकरी पगार ना चाहिए बाबा। हमरा और घर में झाड़ू फटका कर देम, खाना बना देम, जे रवा लोग खातिर खाना बनाई वही में से 2 रोटी खा के कहीं को ना पकड़ के सो जाए बाबा। हमरा अपना सर में रख ली ना बाबा, हम पूरा सेवा करब बाबा, पूरा दिल से सेवा करब, पूरा दिल से सेवा। उठ रख ली ना बाबा। पहले कहाँ काम करत रहले? बाबा होटल ताज में मैनेजर रही। ताज मुंबई ना, बनारस में समोसा चाय के दुकान रहे, ओकरे में मैनेजर रही बाबा। काहे छोड़ दे हो जा बाबा, हमारी इंग्लिश बड़ी हार्ड बा बाबा। यू नो माई इंग्लिश इज वेरी स्ट्रॉन्ग। हम इंग्लिश बोले, कस्टमर भागिंग नहीं समझे, मालिक मार मार के बीटिंग भगा देंगे होटल से बाबा। बेटा आदमी तो बड़ा इंटरेस्टिंग बड़ा तू। अच्छा काम ठीक से करबे ना? हाँ बाबा, सब बढ़िया से करब। कोनो बेईमानी ना? ना बाबा, कोनो बेईमानी ना। भरोसा रखी तेरा पर? हाँ कसम से। न तो जान ले गेम के बानी। हाँ बाबा, फौजी बाबा। हाँ। नाम का बतवा? नाम हमर टन, काम करनी टनाटन। नाम ही तार अजबे बा, टन जी। चल टन चल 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 घरे चल। फौजी बाबा जल्दी चली, पंचायत पे रहुआ के बुलावल गेल बा, मंत्री जी खुद आ रहल बाड़न। अब ना चलब तो अनर्थ हो जाई, चली ना चली। अच्छा ठीक बा, तू लोग वहाँ जाकर के 50 सवाल हम आवत नहीं। हाँ चला हो, चला लोगन चल। हे टन, हमरा जाके बा पंचायत, तोहरा वाले घर छोड़ के जा रहल बानी। हाँ कुछ भी भइल उल्टा सीधा पाताल में भी छुपल लेवे तो निकाल ले, ठीक है? फौजी बाबा। हाँ फौजी बाबा। हाँ। ले ये घर के चाबी है। हाँ। मेन गेट के। सबके झाड़ू पोछा करके रखिए। जी बाबा। एकदम ठीक ठाक। आज तो और परीक्षा हुआ, देखिए के बा हमरा कि तू कितना बढ़िया काम करे ले। ठीक जो करे। Ding dong. Ding dong. शेर सिंह यादव। भैया इली पूछ ली। कौन कमीना पैदा भइल बारे जोन हमरा खिलाफ आरटीआई डाले के हिम्मत कैलाश? कौन बा? दहिया में 20 को गोली मारब और 40 को छेद होई और सारा आरटीआई के जे नशा बाना वो खूने के साथ बह जाई। कौन हरे वो कमीना? हम हैं। हम तोहरे खिलाफ आरटीआई का रिपोर्ट डाले रहनी हां और ये आरटीआई का रिपोर्ट साफ साफ कह रहल बा
कि हाईवे से गांव के जोड़े वाला जो आरसीसी रोड पास भइल रहा है ओकर 7,55,72,000 रुपया पास हो चुकल बा और मिल चुकल बा, लेकिन अभी तक वो रास्ता पर आरसीसी तो दूर एक चुटकी बालू सीमेंट तक नहीं के पड़ल। ए राजेंद्र वाह, बहुत हो गई तोर आरटीआई और पंचायत। अरे सबके पता बा कि हमरा के बदनाम कइल तोर पॉलिटिकल स्टंट था। विरोधी पार्टी से मिलल बड़े न रे। अच्छा, तब विरोधी पार्टी से मिलल वानी मंत्री जी तक का विरोध की आवाज दबा देबा। यह राइट टू इन्फॉर्मेशन रिपोर्ट जोनी चिल्ला चिल्ला के कह रहल बा कि पिछला 5 साल में विकास के कार्य खातिर जौन भी फंड आइल बा, जौन भी पैसा आइल बा, ये बिना सांस लेले डकार गइल बाड़न। देखी भौजी बाबा, देखी सरपंच जी, हम तो कहतानी सब केहू के देखे के चाही ई बहरूपिया मंत्री के नंगा नाच। ए मंत्री जी, हम आपके बाबूजी के जाने ली, भैया के भी जाने ली, पूरा खानदान के हम जाने ली। अब तो बहुत शरीफ खानदान के आदमी बनी, फिर ही बड़ी पंचायत में हाथ में रिवॉल्वर लेके ये गुंडे करे का आ गई नहीं। आपके लगा था ना कि आप सही बनी, कोनो गलत नहीं के भाई, तो होके दिन जांच निष्पक्ष। आप काहे डरात बनी? आ सबके यहाँ आकर के रिवॉल्वर दिखा के डरा रहल बनी। फौजी तहरो नंबर आ गेल बाहो। पंच बन के तो बहुते हमरा खिलाफ पंचायत कर रहल बाड़े। रोज सुनत बानी हम तोहरा बारे में। तू विरोधी पार्टी से मिल गेल बाड़े कारे? हाँ? आ सुन फौजी, हम तनिका मोटा दवाई धीरे धीरे गरम हो खेला। आ जौन रोटी हमरा ऊपर गिरेला ना, ओकरा के हम जरा के राख कर दे बिना। टूट गई तो और तवा मंत्री, अगर तू गरम तवा बाड़े ना तो हम हथौड़ा बानी। 2-4 चोट पड़ जाए ना तो आकार बदल जाए तुहर। भलाई में बा चुपचाप यहाँ से चल जाना था। अगर एक इशारा कर दी ना तो पूरा पंचायत खड़े खड़े तुहार जीते जी पोस्टमार्टम कर दी। पकड़ा, चुपचाप रास्ता ना पा। चलिए भैया, चलिए भैया, आई आई। अब देखिए मंत्री ने कभी भी केकरो साथ ऐसा बर्ताव न करी। इतना देर से कहाँ रहला तू? हाँ? तो के पता बा ना स्कूल से आइले के बाद हम तोरे साथे खाना खाइले। बाप रे बाप, पोता भड़कल बा। चुपचाप यहाँ से निकल जाओ। अब पंचर गाड़ी बनवा के यहाँ पहुँचा। हाँ, चल, चलो चलो जल्दी चलो चल। कहाँ रहला तू? बेटा पंचायत में थोड़ा काम ज्यादा हो गया है, ऐसे थोड़ा देरी हो गई। इतना लेट होला का? वो रास्ता में मोटरसाइकिल पंचर हो फिर गया। कहा ना? अच्छा सॉरी सॉरी ना बाबा। ए अनु, आई लव यू ना बेटा। ठीक बा, लव यू टू। पूरा फिल्म देखे खातिर अभी डाउनलोड करी दंगल प्ले ऐप।